राम राम सा, खमा घणी भाइयों ने बहनों ने, सबने नमस्कार। मूं सुणाऊं सोरियों ने बात आज केनी बैसाख री। जो धन्यवाद है, सुण लीजो। मारो नाम सुखी देवी राजस्थान चैनल है मारो। भाइयों ने बहनों सबने विनती है, घणा घणा वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर पाछी दिखाजो भाई केड़ी है बात, आप अच्छी लागी नी लागी। ए लोटा पाणी रा ए राखो। आ है सरगो बाव। हमारे को देखो दे जरूर। चार देरोणी जेठोणी थी। के वैसाख पकड़्यो। वैसाख पकड़्यो के केयो के भाई करो के वैसाख। तो के जेठोणी के हाँ भाई करो। तो देरोणी बोली बापड़ी के मारे घर में कोई है नी भाई, मूं वैसाख करूँ, उजगरो केड़नो करूँ? तो के भाई थने मैं दे के बोली चार देरोणी जेठोणी के थने मैं कोई के मूं गुड़ परो दे हवा सेर, कोई के मूं हवा सेर घी परो दे, कोई के मूं हवा सेर आटो परो दे, यूं करी थारे उजगरो परो करावो, अन थूं के पकड़ रो वैसाख। तो वो भेळो भेळो वैसाख पकड़े नावा जाए चार देरोणी जेठोणी। 30 बार पूरा हुआ, पूरा हुआ के हमें के भाई, के लो हमें उजगरो करवा दीधा। के देरोणी बोली के भाई मने के दियो, के कता के आटो दे, घी दे, तो मारे उजगरो करनो है। तो के भाई देवा रो है, केवा रो है, देवा रो है कोई नी, कोई को दे नी। आप गरीब हो तो करो नी, मैं नंगा बैठा रहो। तो हमें वो काम करे बाप ने बोल उतारी, ने बोल की मैं गई परी तळाव री पाळ माथे, पाळ माथे गई तो वो पीपळ लेवे, ढोकळा लागोड़ा, लागोड़ा तो दूर हेठ जाई हूती, हूती के आए भगवान आया, तो भगवान के आई बाई अठे के हूती है भूखी धरी, और आवास कीधोड़ो। तो के बाप से काम करो, मारे देरोणी जेठोणी कियो तो, के मूं थने के हवा सेर घी देवो, हवा सेर आटो देवो, हवा सेर गुड़ देवो। यो कियो तो के तो नटी राम राम कही। वाह। नटी गिरी। तो दे नी, वो तो है करे उजमणा, नटी नटी है। हेंग में दार धूम करे उजमणा। अन मार बाप से घर में कोई है नी, तो मूं उजमणो काढनो करूँ? तो के भाई, ये डूळी ढोकळा लागोड़ा, ये थूं तार तोड़े ओढ़ी घरे थूं घरे जावली, घरे जान ओसा डाली माथे, जो थारे जीमण पांच पकवान बनावी, पूरी नगरी ने जे जीमावजे, तो ही थारे के बीते नी। तो के ठीक है। वाह, वो तो डूळी लागोड़ा ढोकळा है, तोड़े, ओढ़ी भरे, माथे ओसा ओढ़ने रो दे, घरे आई, घरे लावे, आपरे झूमड़े रो मेला, मेले गई है नगरी में हेलो करना ही। के सा मारे नगरी में थी हालो जीमवा। तो मनख तो आधा तो आवे जीमवा, आधा आवे जोवा। के ये घर में कौन ना खाऊं जीमावे। तो आ तो ये तो भगवान रे प्रताप पांच पकवान घर में हुआ जो खीरा न मुंदना न पांच पकवान सब बात में ये ठाठ लागो घरे पूरा जते हता आइटम है वणिया। आ तो महीनों ने जीमावे ने जुटावे ने मोए रुपया साकरी वो निकले तो रुपया ही पकड़ावे। 500-500 रा नोट, 100 रा नोट, 10 रुपया में बीजा में हेनो जलावे। आ देरोणी जेठोणी ऊपर वाले सड़ी के रोम सोरी कीनी, झारी कीनी, काल के तो ऊपर मांग दी। ये बात कोई बोली, आज उजमणो ए हो, 33,000 ना 32 भोजन, ए ऊपर हो, वत्ता करो बिना, हो पे तो किनो हीरो पुड़ी। अन ये पांच पकवान करी नगरी जीमावे। नगरी तो उमर भर आलना कीनो, के काउन जीमो हीरो पुड़ी रो हालो पांच पकवान जीमो। जो वो तो गई है, ओटे अड़ोड़े ने पूरे भर गया। तो जीमे जुटे ने, तो ही वे तो घणा ही घणा पकवान तो उधर नीटे ही नहीं। हमें आके पास ही मां तो घणे घणा हुआ, पूरी नगरी ने थी, नगरी जीमी, घर में जीम्या, आड़ोसी, पाड़ोसी, भाई साहब सब जीम्या, तो ही मार तो घणा ही घणा। देरोणी जेठोणी में बात कीनी के जो थारी लुगाई आज कटे गई, केरी आठ माड़ी केरी, छोरी कीनी केरी, जारी कीनी, जको पांच ही पकवान बनाई है, आज देखो परा के घणा ही घणा हुआ है। तो के भाई, हाँ, हासी बात है, घरे गई, घरे जान पूछ्यो, अरे भाई, थे केरी सोरी कीनी, केरी जारी कीनी? और घरे तो पूछ्यो, वो कटु भाई, मैं तो भैया दीना नी, और मारे भैया आता नी। तो के मन तो मारे भगवान की बात से टूटा, तो जाई वीणो करी हूती थी तळाव री पाळ माथे, जो भगवान की बात से आया, मन तो मारे डूळी रा ढोकळा, और 60 दिन भरी लेना ही ओढ़ी, लावे तो मोर मिले, तो सी पकवान बण्या, मां तो भले घणो बण्यो। जेड़ो ई देरोणी ने चूटो, जेड़ो हेंगों ने चूटो, जेठोणी ने चूटो, कहीं ना।